नमस्कार दोस्तों, मैं सरिता यादव अपने यूट्यूब चैनल पर आप लोगों का स्वागत करती हूँ। आप लोगों के बीच एक बहुत प्यारा देवी गीत लेकर आई हूँ। कैसा लगा कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा और माता रानी आप लोगों का कल्याण करें। छोटा बराउर मंदिरवा निहुरी पैया कैसे के लागी हो, छोटा बा तोहरा मंदिरवा निहुरी पैया कैसे के लागी हो। भक्तों की भीड़ मैया लागल बा भारी, भक्तों की भीड़ मैया लागल बा भारी, लागल बा भारी भीड़, लागल बा भारी, लागल बा भारी भीड़, लागल बा भारी। तोहरे दरस के जुल्मवा निहुरी पैया कैसे के लागी हो, तोहरे दरस के जुल्मवा निहुरी पैया कैसे के लागी हो। कैसे के लागी मैया कैसे के लागी, कैसे के लागी मैया कैसे के लागी। छोटा बराउर मंदिरवा निहुरी पैया कैसे के लागी हो, छोटा बा माई के मंदिरवा निहुरी पैया कैसे के लागी हो। तोहके चढ़ाई माई नारियल चुनरिया, तोहके चढ़ब माई नारियल चुनरिया, नारियल चुनरिया मैया नारियल चुनरिया। अरे जलवा से धोइबे चरणवा निहुरी पैया कैसे के लागी हो, जलवा से धोइबे चरणवा निहुरी पैया कैसे के लागी हो। छोटा बराउर मंदिरवा निहुरी पैया कैसे के लागी हो, छोटा बराउर मंदिरवा निहुरी पैया कैसे के लागी हो। श्रद्धा से अढ़उल के फुलवा हम गुथली, श्रद्धा से अढ़उल के फुलवा हम गुथली, फुलवा हम गुथली माई फुलवा हम गुथली। गोदिया में बाटे ललनवा निहुरी पैया कैसे के लागी हो, गोदिया में बाटे ललनवा निहुरी पैया कैसे के लागी हो। छोटा बराउर मंदिरवा निहुरी पैया कैसे के लागी हो, छोटा बराउर मंदिरवा निहुरी पैया कैसे के लागी हो। मानल मनौती माई कैसे चढ़ाई, मानल मनौती माई कैसे चढ़ाई, कैसे चढ़ाई माई कैसे चढ़ाई, कैसे चढ़ाई माई कैसे चढ़ाई। सासत में बाटे परनवा निहुरी पैया कैसे के लागी हो, सासत में बाटे परनवा निहुरी पैया कैसे के लागी हो। छोटा बराउर मंदिरवा निहुरी पैया कैसे के लागी हो, छोटा बराउर मंदिरवा निहुरी पैया कैसे के लागी हो। कैसे के लागी मैया कैसे के लागी, कैसे के लागी मैया कैसे के लागी।
छोटा बराउर मंदिरवा निहुर पैया कैसे के लागी हो। छोटा बराउर मंदिरवा निहुर पैया कैसे के लागी।